यलया छाबा बंकाः गुथिया ग्वसालय् जूगु ढोलक व बाँसुरी बाजं स्यनेया क्वचाःगु दु। थुगु प्रशिक्षण खुला तक जूगु खः। प्रशिक्षणपाखें 15म्हेसियां ढोलक व 35म्हेसिया बाँसुरी बाजं थायेगु सय्कूगु खः। थ्व चाहिँ नि बाँसुरी व ढोलक स्यनेगु ज्या झीगु 2081 जेठ 17 गते न्हाय् झीगु चाहिँ नि थ्व न्ह्याःगु खत प्रशिक्षण। थुगुति चाहिँ नि थुगुति झन्डै 8-9 महिना थ्व ला झीसं सय्कू। झीसं 6 महिना, 7 महिना सय्के धकाः धयागु, भतिचा मेगु चाहिँ नि बोल चाहिँ नि बाँसुरी चाहिँ नि क्वकाये मगाःगु कारणं यानाः, अले हानं मेगु थप यानाः चाहिँ झीसं चाहिँ नि थुइत 9 महिना झन्डै टाइम। अले चाहिँ नि झीगु चाहिँ नि ढोलकय् चाहिँ नि, झी ढोलक स्यनीगु जुल। ढोलकय् चाहिँ नि जम्मा चाहिँ नि 19-20 जवान दु। उके मध्ये चाहिँ नि 15 जवानं, 14 जवानं चाहिँ नि पुरा चाहिँ नि थाय् फाके सय्कल। मेपिं चाहिँ नि गु ज्याया चाहिँ नि छगू प्रब्लम हो। उलि समय बी मफुगु कारणं चाहिँ नि उलि वये मफुत। गुलिसिया ल्हाः स्यात, गुलिसिया छु जुयाः चाहिँ नि प्यम्ह न्याम्ह चाहिँ नि भतिचा थाय् मफुसे जुल। थुके चाहिँ नि इपिं 14 म्हय्सिनं थाना, इमिसं चाहिँ नि झीगु थ्व संस्कृति सम्पदा बचय्‌या लागि चाहिँ नि झीगु छाबा मंकाः गुथिया चाहिँ नि त्वालय् व स्यंगु ज्यायात लागि इमिसं यक्व यक्व हे ल्याय्म्हतय्सं मस्तय्सं क्यबा बी धइगु चाहिँ नि आशा यानाच्वना। वडा नम्बर 20 या, 20 कथं व नगरपालिका कथं चाहिँ नि ट्यान्जिबल, इन्ट्यान्जिबल हेरिटेज प्रिजर्भ यायेगु दृष्टिकोणं चाहिँ नि झीत चाहिँ नि 20 नम्बर वडा चाहिँ नि पहिला चाहिँ नि बाँसुरी ढोलकया लागि चाहिँ नि 3 लाख ब्यूगु जुल। अले हानं एडभान्स कोर्स धकाः चाहिँ नि हानं 3 लाख, 6 लाखया बजेटय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि नगरपालिकाया व झीगु छाबा मंकाः गुथिया चाहिँ नि आयोजन जुल। व नगरपालिकाया ग्वाहालि कथं झीसं चाहिँ नि थ्व बाँसुरी व ढोलक स्यनीगु जुल। अथे लागि चाहिँ झीसं चाहिँ थ्व, झीसं छगू त संस्कृति बचय् यायेमाःगु धइगु हेतु नं जुल। दोस्रो झी छाबलय् च्वंपिं काय् मस्त, मस्त चाहिँ नि इमित चाहिँ नि एकजुट यायेगु, गुगुं पिने लानाच्वंपिं जुल, इमित नं छथाय् हयाः थः म्हसीकायेगु लागि चाहिँ झीसं थ्व यानागु जुल। ज्वजलपा, जि सचिन महर्जन, त्वाः धबुका त्वाः, आः थन छाबलय् चाहिँ बाँसुरी प्रशिक्षकया रूपय् चाहिँ जि थन चाहिँ चले याना, व चाहिँ पिथनेगु चाहिँ ज्याझ्वः जुल। थ्व लगभग थ्व 7 महिना तक चाहिँ थ्व कार्यक्रम न्ह्याःगु जुल। अले चाहिँ आः थ्व सय्केगु दौरानय् चाहिँ आः थ्व भचा झी चाहिँ थ्व पुलांगु हे संस्कृतित चाहिँ भचा न्हूगु ढंगं चाहिँ झीसं सय्का वइगु जुयाः चाहिँ यंगतय्सं चाहिँ भचा यक्व बांलाक चाहिँ इमिसं मन दय्काः चाहिँ सय्का काःगु चाहिँ खने दु। थौंकन्हय्‌पिं थ्व कलेज ब्वनाच्वंपिं, स्कुल ब्वनाच्वंपिं युवातय्सं चाहिँ थुकित, थ्व संस्कृतित एकदम मनं चाहिँ मदय्काः सय्कूगु चाहिँ खने दु। आः थ्व भचा थासय् थाय् थाकु, 6-7 महिना तक थ्व चाहिँ कन्टिन्यू थुके लगे जुयाच्वन। तर सानं चाहिँ सकसियां नं थुके इच्छा दय्काः चाहिँ बांलाक याःगु चाहिँ खने दु। आः थुके लगभग झीसं थ्व फर्स्टय् सय्केबलय् 50 जवान ति दुगुलिं 35-30 जवान, 35-40 जवान तक बांलाक चाहिँ सय्काः चाहिँ थ्व समापन याःगु चाहिँ जेष्ठ महिना चाहिँ सुरु जुल। जेष्ठ 16-17 गते पाखे सुरु जुल। थौं तक धाःसा पिथनेगु ज्या। गुलि महिना छ? लगभग झन्डै झन्डै चाहिँ 7 महिना चाहिँ क्लास वन का। बिचय् मोहनी सुन्ते याःबलय् अथे 6 महिना चाहिँ क्लास वल चाहिँ। बिहिबाः न्याखाचोकय् नासःद्यःयात पुजा यानाः बाजं पिथंगु खःसा प्रशिक्षार्थीतय्सं न्याखाचोकनिसें मंगःया कात्ति दबुलिइ तक बाजं थाना वंगु खःसा अन नं इमिसं बाजं थाना क्यंगु खः। Thank you.